जी इन वक्त असीं कराची के इलाके महमूदाबाद में मौजूद आहियूं, जिते भी के इलेक्ट्रिक पारां 8 खां 10 कलाक लोड शेडिंग कई पई वञे। हितां जे शहरनि जो इहो चवणु आहे त के इलेक्ट्रिक पारां गुज़िरियल हिकु हफ़्ते खां जेको आहे लोड शेडिंग कई पई वञे। उन सां गॾोगॾु मां इहो बि ॿुधाईंदो हलां त कराची जा जेके ॿिया इलाइक़ा आहिनि, गुलिस्तान जोहर, सचलकोट, भिटाई आबाद, गुलशन, ऐं उन सां गॾोगॾु पूरी कराची में जेको आहे त गुज़िरियल हिकु हफ़्ते खां जेको आहे त लोड शेडिंग कई पई वञे, जंहिं करे शहरनि खे हिते सख़्तु मुश्किलातुनि खे मुंहुं ॾियणो पए थो। हिकु तरफ़ वफ़ाक़ पारां इहो ऐलान कयो वियो त कोरोना वायरस जे करे हू जेको आहे त लोड शेडिंग ज़ीरो कंदा, पर हिन वक़्तु कराची जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में 8 खां जेको आहे त 12 कलाक लोड शेडिंग कई पई वञे, जंहिं करे शहरनि खे सख़्तु मुश्किलातुनि खे मुंहुं ॾियणो पए थो। जेकी गुतियल आबादियूं आहिनि, जेके फ्लैट में माण्हू रहनि था, उहे बि सख़्तु गर्मीअ जे करे परेशान आहिनि। काल्ह बि गुलिस्तान जोहर में राति जो 12 वॻे लाइट वई त फ्लैटनि में जेके रहंदड़ शहरी आहे, ॿचे ॿारे उहे जेको आहे त रोडनि ते निकिरी आया। हू राति जो 4 वॻे ताईं रोडनि ते मौजूदु आहे। हुननि जो इहो चवणु हुयो त बिजली बंदि थियण करे हुननि जो साह मुंझे पियो। पहिरियां ई कोरोना वायरस जे ख़ौफ़ करे शहरी जेको आहे त सख़्तु परेशान आहिनि। ॿिए तरफ़ वफ़ाक़ पारां जेको ऐलान कयो, उन ते बि के इलेक्ट्रिक अमल न पई करे। कराची समेत पूरे सिंध में जेको आहे त हिन वक़्तु लोड शेडिंग जारी आहे, जंहिंजे करे मुख़्तलिफ़ शहरनि में बि मुज़ाहरा थिया। कराची जेको सिंध जो गादी वारो शहर आहे, उते बि के इलेक्ट्रिक जे ऑफिसुनि ॿाहिरां जेको आहे शहरनि पारां बनेड्रा बि कई ऐं एहतजाज बि कया, पर हिन वक़्त ताईं के इलेक्ट्रिक पारां कंहिंजी बि न पई ॿुधी वञे। न हुननि वफ़ाक़ जो ऐलान ॿुधो, न ई सिंध सरकार पारां जेको हुनखे बार बार इहो चयो पियो त लोड शेडिंग ते ज़ाब्तो अची वञे, छाकाणि त कराची में 40 खां 45 सेंटीग्रेड गर्मी आहे। पर लोड शेडिंग करे हितां जा जेके शहरी आहिनि उहे सख़्तु परेशान आहिनि। जी।